छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार देखे के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। छत्तीसगढ़ राज्य निर्वाचन आयोग के निर्देशानुसार त्रिस्तरीय पंचायत चुनाव बिल्हा ब्लॉक म 19 नामांकन केंद्र बनाए गए हे, जेमा फॉर्म वितरण दिन सोमवार यानी 30 दिसंबर ले होए लगिस। 6 जनवरी तक नामांकन भराही, जेमा बुंदेला सेक्टर क्रमांक 11 के आठ ग्राम पंचायत शामिल हे। हमन बुंदेला जो बिल्हा जनपद पंचायत के 11 नंबर के जो केंद्र हवय, यहाँ के अधिकारी से बात करबो कि आज पंच और सरपंच के जो फॉर्म भरात हे, ये कौन कौन से ग्राम पंचायत के फॉर्म यहाँ मिलत हे और भरात हे। तो आओ जानकारी लेवत हन महोदय जी से। सेक्टर 11 से जो है पंच सरपंच के नामांकन हेतु आज दिनांक 30/12/2019 को 10:30 बजे से शुरू किया गया है। ये पंचायत मतलब बुंदेला ही, शारदा, कुआं, झाल, कया, गुमा, सेवार, कड़ा, आठ पंचायत के जो है यहाँ नामांकन होत हवय। अभी जानकारी लियन हमन कि एमा आठ ग्राम पंचायत के पंच सरपंच के जो फॉर्म भरात हे, वो यहाँ मिलत हे।